भोजपुरिया समाज के प्रणाम आदाब। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज आ रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। गंडक नदी में बाढ़ आइला के बाद दियारा के लोग के जियल मुहाल हो गईल बा। तिरहुत तटबंध का निचला इलाका में रहे वाला लोग के घर में पानी घुस गईल बा, जौना के चलते 2 जून के रोटी समय पर ना मिल पावता। चूल्हा चौकी बंद बा। घर के सामान लेके बहुते लोग तटबंध पर शरण ले लेले बा। कुछ लोग छत पर खाना बनावता। बाढ़ के त्रासदी झेलत लोग के भोजन के बाद शौच एगो लमहर समस्या बन चुकल बा। चापाकल भी पानी में डूबल बा। ए हालत में शुद्ध पानी मिलल मुश्किल बा। रूप छपरा के वार्ड संख्या 3 आ 4, बंगड़ा निजामत के वार्ड संख्या 1, 2, 3, 4, 6 आ 9 में समस्या विकराल बा। प्रशासन के तरफ से खाली नाव के व्यवस्था कईल गईल बा। बाढ़ पीड़ित लोगन खातिर अंतिम सहारा तिरहुत तटबंध बा, जहां लोग खुला आसमान के नीचे गुजर बसर कर रहल बा। बाकिर हाकिम लोग एको दिन पानी में पाँव ना रखलक ह। का बनाओ तनी दाल चढ़ले बानी। दाल हाँ। काफी बनावे के बाद आज कथी बनी? दाल भात भुजिया। पूरा दिक्कत हो गल बा। एकदम भेजल जाओ हमने के कि आलू आवो यहाँ। अभी ले मुखिया के कान में पानी नहीं घुसल, हमने क्या फिर ये नहीं खाना है। का जरूरी है मुखिया का? हमने क्या कुछो नहीं खान करत ना केकर घर बा? पुकार पसवान के सब लोग क्या करे, गरीब आदमी है, सब दाल में डूब गया है। अब सड़क में बर्तन धोना पड़ रहा है। जो था सब डूब गया है पानी में। न डेंगी है, ना नाव है, ना कुछ है, ना कोई व्यवस्था है, ना कोई इंचार्ज है, ना कोई सरकारी अफसर आया है कि हाँ क्या प्रॉब्लम है, नहीं प्रॉब्लम है। का नाम बा? राजू पासवान। रउआ सभे नारायणी न्यूज के लाइक करी, सब्सक्राइब करी।